নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী জাগো রক্ত বীজনি কৃন্তিনি জাগো মহিষাসুর বিমর্দিনী জাগো রক্ত বীজনি কৃন্তিনি জাগো মহিষাসুর বিমর্দিনী উঠে শঙ্খ মন্দ্রে অভ্রবক্ষ শঙ্কা শননি ক্রন্দী শঙ্কা শননি ক্রন্দী নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী তব খর্গ শক্তি কৃত কৃতান্ত শত্রু শাতন তন্দ্রী শত্রু শাতন তন্দ্রী নাশ সিংহ বাহিনী রণহংকার ইন্দ্রাণী যমতন্দ্রী ইন্দ্রাণী যমতন্দ্রী নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী। দেবীর সঙ্গে মহিষাসুরের প্রবল সংগ্রাম আরম্ভ হলো। দেবীর অস্ত্র প্রহারে দৈত্য সেনা ছিন্ন ভিন্ন হতে লাগলো। মহিষাসুর ক্ষণে ক্ষণে রূপ পরিবর্তন করে নানা কৌশল বিস্তার করলেন। মহিষ থেকে হস্তির উদাহরণ করলেন, আবার সিংহরূপী দৈত্যের অনন্যমাত্রতা দেবী প্রসবিত করলেন। পুনরায় নয়ন বিমোহন পুরুষ বেশে আত্মপ্রকাশ করলে ওই ইন্দ্রজানী দেবী দূরপ্রত্যাখ্যান হয়ে আবার মহিষ মূর্তি গ্রহণ করলেন। রণবাদ্য দিকে দিগন্তরে নাদিত চতুরঙ্গনী অসুরেশ্বর দেবীকে পরাজয় করবার মানুষে দেবীর বাহন সিংহনাথ দাবাগ্নির মতো সমস্ত রণক্ষেত্রে শত্রুধরে দুর্নিবার হয়ে উঠল। নানা প্রেরণ ধারিণী দেবী দুর্গা মধুপান করতে করতে মহিষাসুরকে সদম্ভে বললেন, গর্জ গর্জ ক্ষণং মূঢ় মধুযাব বিরম্যহম মায়া ত্বয়ি হতে দৈবম গর্জি সঞ্চাসু দেবতা। দেবতাগণ সানন্দ দেখলেন দুর্গা মহিষাসুরকে সুরে বিদ্ধ করেছেন। আর খড়গনিপাত দৈত্যের মস্তক ভুলুণ্ঠিত। তখন অসুরনাশিনী দেবী মহালক্ষ্মীর আরাধনা কীর্তি সুষমা দেবা পৃথিবীতে পরিব্যাপ্ত হল। হে দেবী চণ্ডিকা, তোমার পুণ্য স্তব গাথা ঐশ্বর্য সৌভাগ্য আরোগ্য শত্রুহানি ও পরম মোক্ষ লাভের উপায়। তোমার স্তব মন্ত্রে মানবলোক জাগরিত হোক ভূমানন্দের অপূর্ব প্রেরণা। দেবী প্রপন্নার্তি হরে প্রসীদ প্রসীদ মাতর জগতোখিলস্য প্রসীদ বিশ্বেশ্বরী পাহি বিশ্বম त्वमीश्वरी देवी चराचरस्य आधारभूता जगतस्त्वमेका महीश्वरूपेण यतः स्थितासि अपां स्वरूपस्थितया तयैतत् आप्यायते कृष्णमलङ्घवीर्ये त्वं वैष्णवी शक्ति अनन्तवीर्या विश्वस्य वीर्यं परमासि माया सम्मोहितं देवी समस्तं एतत् त्वं वै प्रसन्ना भुविमुक्ति हेतु विद्या समस्ता स्तव देवी भेदा स्त्रिय समस्ता सकला जगत्सु तयैकया पूरितम् अम्ब ऐतत् ताते स्तुतिः स्तव्य परापरोक्तिः सर्वभूता यदा देवी वर्गमुक्तिप्रदायिनी त्वं स्तुतास्तुते कावा
भवन्तु परमोक्तयां सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य हृदि संस्थिते स्वर्गापवर्गते देवी नारायणि नमोस्तुते फलाकष्टादिरूपेण परिणामप्रदायिनी विश्वशोभरतो शक्ते नारायणि नमोस्तुते सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते सृष्टिस्थिति विनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणि नमोस्तुते शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणि नमोस्तुते अंशयुक्त विमानस्थे ब्रह्मणी रूपधारिणी गौ संवत्सरिके देवी नारायणि नमोस्तुते त्रिशूलचन्द्रहीधरे महावृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणि नमोस्तुते मयूर कुक्कुटाविदे महाशक्तिधरे नगे कौमारी रूप संस्थाने नारायणि नमोस्तुते शंखचक्र गदाशानं गृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणि नमोस्तुते दंष्ट्राकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मुण्डमतने नारायणि नमोस्तुते लक्ष्मीलज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टिषदे ध्रुवे महारात्रि महाविद्ये नारायणि नमोस्तुते मेधे सरस्वती वरे बुद्धिभाप्रवीतामसि नियते त्वं प्रसीदेशे नारायणि नमोस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते विश्वेश्वरी त्वं परिपासि विश्वं विश्वात्मिका धारसिति विश्वं विशेषवन्द्या भवति भवन्ति विश्वात्मया ये त्वयि भक्ति नम्रः देवी प्रसीद परिपालय नौरिभीतर्नित्यं यथाश्रवधात् धनैव सत्या पापानि सर्वजगदन्त समग्नयासु उत्पातपाकजनितांश्च महोपसर्गन् प्रणतानं प्रसीद त्वं देवी विश्वार्तिहारिणी त्रैलोक्यवासिनामित्ये लोकानां वरदा भव।